तो संगवारी हो, अभी मोर पार्ट आहे। तो प्रचार वाला गाना में मैं कुछ कुछ बोलत हों प्रचार बर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ मैं अरुण पैगंबर, मोर यूट्यूब चैनल पैगंबर ब्रदर्स में आप जम्मो झन के स्वागत करत हों अउ जोहार करत हों। अउ संगी हो, आज गुरु पूर्णिमा हरे, तो गुरु पूर्णिमा के आप जम्मो गुरुजन ला हार्दिक बधाई अउ शुभकामना। अउ यही उपलक्ष्य में आज हमन जावत हन राजिम, अउ राजिम हम घूमबो जाबो। अउ नेमी भैया भी साथ आ गए हे। जे बेचारा मोला हमेशा बाइक में बैठा घुमाथे, काबर कि वो जानथे कि मैं बाइक चलात हूँ, इतना जबरदस्त चलात हूँ ना, अउ कि मत पूछो। अउ राजिम में कब काम है हमन ला आज, हो सके तो हमन ला एक रीमेक सॉन्ग, मतलब एक प्रोडक्ट है, ओकर प्रचार के हमन ला गाना रिकॉर्डिंग करना है, रीमेक गाना है। तो आओ फिर चलथन स्टूडियो। तो आषाढ़ सावन के महीना है, ओकर बावजूद भी आप मन देख सकत हो कतेक ज़्यादा धूप करे हवे। अउ फिर भी काम काम होथे। तो हमन अभी जो सोमवारी बाजार वाला पुल हवे, जे ह सीधा कुलेश्वर मंदिर, लोमस ऋषि आश्रम जाथे, वहाँ से हम जावत हन। आप मन देख सकत हो कतेक सुघर नज़ारा दिखत हवे, जो लक्ष्मण झूला है वो, अउ जो नेचर है वो। तो अउ ये रास्ता भी खराब है, काबर कि रोड के रिपेयरिंग होवत हवे। और यहाँ से हम लेफ्ट जाबो। आप देख सकत हो ये प्रवेश द्वार है, जो लोमस ऋषि आश्रम जाथे, कुलेश्वर नाथ जी के दरबार में जाथे। तो आप देख सकत हो। और ये जो बगल में आश्रम है, वहाँ श्री गुरु पूर्णिमा के उपलक्ष्य में भजन के कार्यक्रम भी चलत हवे, तो ओकर भी हम आनंद लेबो। और ये पार्किंग स्थल है, सामने में आप ला कुलेश्वर मंदिर दिख जाही, यहाँ से लक्ष्मण झूला भी दिखत हवे, आप देख सकत हो। अउ संगवारी हो, हम घूमत घूमत आ गेन श्री कुलेश्वर नाथ जी के मंदिर। अउ यहाँ इतना अच्छा माहौल हवे कि मत पूछो, काबर कि सावन कल से लग जाही, तो हम पहली सावन के पहली दर्शन कर लेना। यहाँ के माहौल आप देख सकते हो। क्या बात। अच्छा लगता है, लेकिन एकदम पुराना भजन चलते थे। अब मंदिर में प्रवेश करे के पहले हाथ धोना जरूरी है, तन मन शुद्ध करे बर। और आप व्यवस्था देख सकते हो, कल से सावन लग जाही, तो बाबा जी के दर्शन बर पूरा जो भीड़ लगथे, ओला संभाले बर ये बांस बल्ली लगाए गे हे। और तीन चार बार घूमे के बाद हम पहुँचत हन अभी शिव जी के दरबार में। ये आप देख सकते हो, पूरा पब्लिक में। अउ ये हमर तीन नदिया के बीच में बसे श्री कुलेश्वर महादेव जी के आप दर्शन कर सकत हो। अउ काबर कि कल से सावन लगने वाला है, तो हम सावन लगे के पहली हमर जीवन धन्य बनाए बर हम दर्शन करत हन। आप मन देख सकत हो। और बहुत अच्छा है माहौल है मंदिर में। और हमन ये भैया दर्शन करत हे। ये सब पूरा पुरातात्विक मूर्ति है भगवान जी मन के। और यहाँ से आप तिलक भी कर सकत हो, भगवान जी के दर्शन करत हो तो। तो के दर्शन के बाद हम अभी भजन सुने मन आए ना, बहुत पुराना पुराना भजन अभी गावत हवे। विसर्जन होगा कोई मंडली हो। और रामायण जी के विसर्जन हुआ थे। और हमन आए बर लेट हो गए। तो अभी हमन ला थोड़ा देर बाद पता चलथे कि रिकॉर्डिंग करे में थोड़ा टाइम हवे। रिकॉर्डिंग शाम को 6 बजे होना है, तो अभी हमन घर जावत हन। हमन आ गे हन घर, अउ हम जाबो शाम को 6, 6:30 बजे जाबो, काबर कि अभी रिकॉर्डिंग पोस्टपोन कर दे हन थोड़े देर के लिए। तो फिर अभी घर में आराम करथन, ओकर बाद हम जाबो रिकॉर्डिंग में। अभी टाइम है, अउ अभी 5 बजे, अभी 1 घंटा टाइम है, तो अभी मैं जात हूँ दुकान। अउ वहाँ ले मैं मोर बर टोस्ट खारी जो भी लाना है वो लाहूँ, काबर कि चाय पीना भी जरूरी ना, गर्मी कतको रहे, लेकिन चाय पीना चाहिए। अउ जैसे मोहल्ला में निकले हूँ, पता चलत कि साउंड बजत हे मंदिर में। संगवारी, घर के पास ही पास में दुकान है, तो वहाँ से अपन बर में जो मोला चाय संग खाना है, वो लेके जावत हूँ। आज गुरु पूर्णिमा, तो ओकर उपलक्ष्य में मंदिर में शायद कुछ प्रसाद बनत हवे। मोर लिए चाय अउ टोस्ट खारी पहले रेडी रहिसे भाई, मोर मयारू जोड़ी इतना खाथे मत पूछो। हाँ, मोरो बाट खारी टोस्ट नहीं खाए। तो खाता ना यार, भीगत भी नहीं, लेकिन ये तो भीगेगा ना थोड़ी देर में। हाँ, मजा आ जाता। पतंजलि बिस्कुट मोर फेवरेट बिस्कुट हरे। एला खाए बिना मैं मॉर्निंग जो है ना जी। आहो, आहो, होथे भाई। नहीं होथे भाई। हाँ, मजा आगे। तो आप मन भी खाए करो। काय मन दूध के मात्रा ज़्यादा रहिथे करके बोलथे। लिखे में रहा, लिखे रहिथे भाई, राहत होई। ऐसा कुछ नहीं होता। ठीक है, ते कहा रास्ता नहीं होए। वाला का बिस्किट खा, मतलब। संगवारी हो, मैं आराम करे के बाद रेडी भी हो गया हूँ, मतलब एक नींद सो भी उठ गया हूँ। आप देख सकते हो समय भी हो गया। और अब मैं जावत हूँ, एक प्रचार प्रसार वाला गाना है, ओकर रिकॉर्डिंग करे। काय मोर लिए कोई आदमी 2-3 घंटा भी वेट कर सकथे, बात के पता मोला आज चलिस हे काबर कि नहीं भाई, मोर बर 2 घंटा पहले आके बैठे रहिस। एडवर्टाइजमेंट वाला वैसने टाइप के बोलथे का। तो क्या? ड्राइवर, ए भाई, पायलट। अउ ये राजिम जाए के पुल हरे, अउ यहाँ मिनी मार्केट लगथे, आप देख सकथो। अउ यहाँ के भी माहौल बहुत अच्छा रहिथे, कुछ कुछ शॉपिंग भी करना है तो बहुत अच्छा जगह है। और आप देख सकथो यहाँ पानी अभी सूख चुके, बहुत ज़्यादा रहिसे। हमारे सफर के दौरान हम चाय पी बर रुके हैं। और चाय बहुत अच्छा लगता है राजिम बस स्टैंड पे। ये दाई बहुत अच्छा चाय बनाते हैं। और काबर कि मोर साथ सिंगर नहीं भी है तो गला फ्रेश रहना जरूरी है। एकदम ज़्यादा चाय है यार। ये होथे गरम गरम चाय, जब आप गरारा करते तो ऊपर से बहुत ज़्यादा गरम काम होता है। भले छोला जाए। अब्बड़ ज़्यादा चाय गरम है यार। और चाय पिए में जो सुकून है ना, वो सुकून कहीं नहीं है। दिन भर में आठ हाफ पीता हूँ मैं, आठ हाफ। मैं ना ज़्यादा ज़्यादा ना सुबह, दोपहर, शाम तीन बार, और एक आध बार एक्स्ट्रा हो गया। तोर संगत में मोर बिगड़त ना। सात आठ बार पीता हूँ मैं चाय, लगभग। ज़्यादा चाय पीस ना, चाय शक्कर खराब होथे कहिथे, ज़्यादा चाय शक्कर खत्म होथे कहिथे। तो संगवारी, चाय पिए के बाद हम निकलबो स्टूडियो। ठीक है, इसके ना चेक करे लगे। और ये हम राजिम के रिकॉर्डिंग स्टूडियो आ गए हन। बहुत अच्छा स्टूडियो, आप मन देख सकते हो, बहुत अच्छा ही क्वालिटी में यहाँ सॉन्ग रिकॉर्ड होथे, ट्रैक भी बनथे, डीजे ट्रैक भी बनथे यहाँ। तो बहुत अच्छा रिकॉर्डिंग स्टूडियो हरे यहाँ। और अभी जो प्रचार प्रसार वाला गाने वाला रिकॉर्डिंग करना है, तो ओकर तैयारी हम करत हन। और नेमी भैया ओकर सिंगिंग करही। तो संगवारी हो, अभी मोर पार्ट आहे। तो प्रचार वाला गाना में मैं कुछ कुछ बोलत हों प्रचार बर। तो संगवारी हो, हमर रिकॉर्डिंग कंप्लीट होत हे, अभी एडिटिंग के काम चलत हे। और हमर सिंगर नेमी भैया और हमर राजा भैया के स्टूडियो में हमन हवन। भैया बहुत अच्छा क्वालिटी देथे, तो एक बार वापरव, भैया पर विश्वास करो। भैया पर भी विश्वास करो। क्वालिटी पसंद भाई। एती ओती के निरमा मन ले वजन भले कम रहय, ओ प्रिया निरमा ले कपड़ा धो के पैसा वसूल हो जाए। मैल के दुश्मन कपड़ा के जिम्मा। एती ओती के कंपनी सुप्रिया पाउडर निरमा, कपड़ा के संगवारी ए हर बउरो घरो घर मा। सुरती के कंपनी सुप्रिया पाउडर निरमा, कपड़ा के संगवारी ए हर बउरो घरो घर मा। लेना लेना हे ना वॉशिंग पाउडर सुप्रिया निरमा, लेना हे ना, लेना लेना हे ना वॉशिंग पाउडर सुप्रिया निरमा, लेना हे ना। तहू ला लेना हे, वहू ला लेना हे, सबो झन ला लेना हे। तहू ला लेना हे, वहू ला लेना हे, सबो झन ला लेना हे। लेना लेना हे ना वॉशिंग पाउडर सुप्रिया निरमा, लेना हे ना, लेना। क्वालिटी पसंद भाई बहिनी मन बर सर्वगुण संपन्न सुप्रिया निरमा वॉशिंग पाउडर। एक बार वापरो, हमरो पर विश्वास करो, क्वालिटी में विशेष। निरमा लेना हे। ट्रैक कंप्लीट हो चुके हे। हमर राजा भैया बहुत अच्छा ट्रैक बना के दे हमन ला, अउ बहुत अच्छा क्वालिटी हमन ला देथे हमेशा। और संगवारी हो, आप मन ला अगर कोई भी प्रकार के वॉइस रिकॉर्डिंग कराना है, कोई भी प्रकार के कराओके में भी अगर गाना गाना है, तो भाई हमर राजा के स्टूडियो में आना है। और एकर एड्रेस आवे राजिम में पिताईबंद मोड़ के जस्ट सामने में शिवाजी चौक, वही करा भाई के दुकान हवे। अब आप मन बिल्कुल सेवा के मौका जरूर दो हमर राजा भाई ला। बिल्कुल, बिल्कुल, एक बार वापरो, हमरो पर विश्वास करो। तो बहुत अच्छा लगिस भैया सन काम करके। अउ अब हम घर जाबो, भूख भी लागत ना, काहे खाना खा के टाइम हो गए। ठीक, धन्यवाद भैया। अउ अब बहुत ज़्यादा जोर से भूख लगत हे, तो हम घर जावत हन, काबर कि रात भी हो गए, तो घर जाके खाना भी खाना है। अउ संगवारी हो, ट्रैक कंप्लीट करके मैं ह घर आ गया हूँ। नहीं भैया अपन घर चल दिस हावे, तो घर आए के बाद भूख लागत हे, तो खाना भी खाना है। अउ यहाँ हमार राकेश भाई प्रैक्टिस करत हे। जय जोहार संगवारी हो। जब मिलावट में तो महू एक कन आ जाऊंगी थी, अभी तब लोग निकाले हो इसने थोड़ा सी। अच्छा, तो प्रैक्टिस अभी चालू करत हे राकेश भाई ह। अउ वो प्रोडक्ट रहिसे संगवारी हो, निरमा कंपनी के प्रोडक्ट रहिसे, ओकर प्रचार प्रसार में हम ट्रैक बना हन, जो अभी ट्रेंडिंग में चलत हे, तो ट्रैक ला आपके साथ में शेयर करे हूँ। संगवारी हो, आप मन अपन मया दुलार बनाए रखो, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। अउ हमेशा आप मन ला एक ठो मैं सवाल पूछता हूँ, वो सवाल के आप मन जरूर जवाब दे दो। तो आज एक ठन मैं अउ आप मन ला सवाल पूछत हूँ। तो सवाल हवे कि एक अउ एक तीन होथे, एक अउ एक तीन होथे, अब वो तीन कैसे होथे, ओला आप मन ला बताना है कमेंट बॉक्स में, तो जरूर कमेंट करो भाई। अपन मया दुलार बनाए रखो। तो जय जोहार और जय छत्तीसगढ़। और ये रहिसे मोर आज के रूटीन।